अहमद अली नालो आहे मुंहिंजो। मां लोअर कॉलोनी जो आहियां। सही मामलो मुंहिंजी नंढड़ी अगवा थी वई आहे। सुमेरा नालो अथसि। 20 साल। साईं हसनैन ऐं हुसैन। इन में ॿ माण्हू ॿिया बि मुलविज़ आहिनि जेके असां ॾिसंदासीं त सुञाणींदासीं। उन टाइम असां न सुञाता, बाक़ी इहे ॿ माण्हू असां पका सुञाता आहिनि। व्यास न साईं उहो मस्तो ई आहिनि साईं। बिरोई फाटके ते वेठा आहिनि नस्ता रोड ते। ऐं असां लोअर कॉलोनी जा रहाशू आहियूं। इनखे साईं 23 तारीख़ ते अॼु 5 ॾींहुं अथसि। असां हैदरी थाणे ते FIR कराई आहे। FIR इहे न पिया कढनि, असांखे विचारनि पैसा वरिता आहिनि ₹1,00,000। त ईअं FIR न थींदी वीचारा वॾे त असां जेको आहे त FIR कराईंदासीं। इहा FIR थी आहे। FIR कई आहे। FIR खां पोइ बि जेको आहे पुलिस को बि अहिड़ो को तावन नथी खणे। जेॾी महिल वञूं था चईंदे असां वियासीं, असांखे न मिलिया आहिनि। हुननि जो वाड़ो आहे माल जो, उते माल हुननि जो ॿधो पियो आहे। वीचारा माण्हू वेठा आहिनि जेके हुनजी मालिकी कनि था। उहे बि जागीराणी आहिनि साईं, जेके जंहिंजी माल जी मालिकी कयूं वेठा आहिनि। न साईं उते न विया आहियूं। असांजी गुज़ारिश आहे SP लाड़काणे खे, DIG लाड़काणे खे, IG सिंध खे त असां सां का महिरबानी कई वञे, असांजी मदद कई वञे त असांखे पंहिंजी छोकिरी मिले। हैदरी थाणे जे SHA खे चयो त जेको आहे असां सां महिरबानी करे। ऐं जेको असांखे वीचारा माण्हू नामालूम माण्हू अची असांखे मौत मार जी धमकियूं ॾियनि था त केस खां हथु खणो त न असां मारींदासीं। असां हुनखे चयो बाबा असांखे भले मारियो, असांजे ग़ैरत जो मसइलो आहे, असां ईअं न छॾींदासीं। जेको आहे हुननि खे न केस ते हथु खणंदासीं। असांखे बार बार धमकियूं ॾियनि था त केस ते हथु खणो। अहमद अली आहे। मां लोअर कॉलोनी वेठो आहियां। राति जो जेको आहे त मुंहिंजे घर में अची माण्हू घिरिया जेको आहे मुंहिंजी नंढड़ी खे अगवा करे खणी विया आहिनि। छोकिरा 2 माण्हू सुञाता अथमि, 2 नामालूम आहिनि। मां FIR कराई अथमि हैदरी थाणे ते। हीअ FIR आहे जंहिंमें हिनमहिल ते पुलिस जेको आहे को बि माण्हू गिरफ़्तार न आहे थियो। असां ग़रीबनि सां को हेल्प कई वञे। SP DIG लाड़काणो, SP लाड़काणो, IG सिंध, उन्हनि खे गुज़ारिश आहे त महिरबानी करे असां सां मदद कई वञे। साईं हुनजो समीरा नालो आहे बाबा। उमिरि 20 साल। जी बाबा। न पढ़ंदी आहे बाबा। इहा साईं 23 तारीख़ ते हे FIR में। जी साईं हाणे 5 ॾींहुं अथसि अॼु। जी बाबा। साईं उहो अने मस्तो ई आहिनि। जी बाबा। हसनैन नालो अथसि। हुनजो भाउ जो नालो जेको आहे हुसैन आहे। साईं उहो बिरोई फाटके ते रहंदा आहिनि। हुनजो बिरोई फाटके जे भरिसां चौकी जे लॻ घर आहे हुननि जो। असां माल जो वाड़ो बि अथनि। उन थाणे वारनि खे चवंदा बाबा माल जेको आहे ढक ते चाढ़ियो त बि पुलिस को एक्शन नथी खणे। अगरि माण्हू हथु नथा अचनि त को एक्शन खणनि, को माल अंदरि कनि त बि को बि जवाबु नथो मिले असांखे। कोर्ट ते न चाढ़ियो अथऊं। जी बाबा। ऐं असांखे धमकियूं ॾिनियूं वञनि थियूं त केस ते हथु खणो न त असां जेको तव्हांखे मारींदासीं। असां चयो बाबा असां केस ते हथु न खणंदासीं। असांजो पंहिंजो हक़ु आहे, असांजो बचो गुम आहे। असांखे इहा शइ जेसि ताईं न मिलंदी असां केस ते हथु न खणंदासीं। महिरबानी करे गुज़ारिश आहे SP खे, DIG लाड़काणे खे, IG सिंध खे, जेके बि ऑफिसर आहिनि असां सां को तावन कनि अची असांखे शइ मिले। मुंहिंजी धीउ आहे राति जो 2 बजे चढ़ी आया आहिनि। असांजे मथां हथियार रखी, पिस्टल रखी मुंहिंजी धीउ खे अगवा करे खणी आया आहिनि। मां रड़ियूं कयूं, दाहूं कयूं, ज़ोरी गेले घर मां कढी विया आहिनि। कढी हसनैन वियो आहे। हा मस्तो ई आहे, हैदरी माले में वेठो आहे। असां FIR बि कराई आहे, को बि पुलिस ऑप्शन नथी खणे। असां ग़रीब ऐं मिसकीन पीउ असां वेलो खाऊं था, वेलो वेठा आहियूं, को बि मदद नथी कई वञे। असां कोट लाल बश्क जा आहियूं असली। हा न न असांजा माइट रिश्तो विश्तो को बि न आहे असांजो उन्हनि सां। असां सां को बि रिश्तो हिननि जो तालुकात कोई बि कोन्हे। असां हुन मस्तनि जे असां हुनखे सरदार खे बि चयो आहे
हा असां चङनि चङनि मठनि खे चयो असां घणो कुझु चयो कोई बि असांजी पुलिस छोकिरी उते वञी खणी बंदि कई अथनि न काॾो ॻाल्हाईंदी बंदि कई आहे छोकिरी मिले असां पुलिस खे असां SHA खे असां DIG खे असां सभिनी खे गुज़ारिश था कयूं त असां ग़रीब आहियूं असांजी मदद कई वञे छोकिरी जी शादी थियल हुई पहिरियां हा उतां निकिती हिते घर वेठी उन्हीअ खे माना 2 साल थी विया उते घर वेठी हाणे अगवा करे ज़ोरीअ ज़बरदस्ती करे हसनैन मस्तो ई खणी वियो आहे हसनैन जेको आहे असांखे संग जी घुर कई असां हुनखे जवाब न न न न न बाबा असां सां रिश्तो को बि न घुरियऊं असां सां कोई बि तालुकात कोन्हे मूंखे चयो पाण इहो जेको हसनैन आहे न छोकिरो अॻु इहो माना ईअं सम्झ महीनो खनि थी वियो त अॻ में मूंखे चयो वाह हिन हसनैन छोकिरो पाण हुयो जेको खणी वियो आहे उन चयो त वाह मूंखे पंहिंजे वॾे खे चओ त माना मूंखे छोकिरीअ जो संग ॾे मां चयो वाह मां बाबे खे न चवंदमि उन खां पोइ वरी 2-3 ॾींहं अचणु शुरू कयईं पाड़े ॾे पोइ मां हुन सां अटकियो बि हुयुमि 2-3 चकर माना अटकियो मां त पोइ हुन पाड़े ॾे अचणु छॾियो पोइ माना हे कमु थी वियो आहे।